डिगड़ी भरिसां अॻूणे MP मीर मोहम्मद हयात टालपुर जी यादि में ॻोठ दरिया ख़ान कलोई में पहिरियों मरहूम अलहाज मीर मोहम्मद हयात ख़ान टालपुर नाइट टेप बाल क्रिकेट टूर्नामेंट शुरू थी वियो, जंहिं जो इफ़्तिताह मेहमान ख़ासि पार्लियामानी सेक्रेटरी PP MP मीर तारिक अली ख़ान टालपुर कयो। टूर्नामेंट जे ऑर्गेनाइज़र इलाइक़े जे नौजवान समाजी अॻवान उमेर ख़ालिक कलोई मेहमान ख़ासि मीर तारिक अली ख़ान टालपुर सां रांदीगरनि जो तारुफ़ करायो। मीर तारिक अली ख़ान टालपुर रांदीगरनि सां ॻाल्हाईंदे चयो त मुल्क जे ॿियनि हिसनि जीअं सिंध जे नौजवाननि में क्रिकेट समेत मुख़्तलिफ़ रांदियुनि खेॾण जो वॾो टैलेंट मौजूदु आहे। हिन क़िस्म जा रांदियुनि जा मुक़ाबिला कराइण सां रांदीगरनि खे पंहिंजूं लिकियल सलाहियतूं दुनिया आॾो पेश करण जो मौक़ो मिले थो। क्रिकेट समेत मुख़्तलिफ़ रांदियुनि में सुठी कारकर्दगी ॾेखारींदड़ रांदीगर अॻिते हली दुनिया में हिन मुल्क जो नालो रोशन कंदा। उन मौक़े ते नामज़द चेयरमैन UC मीर ख़ुदाबख्श टालपुर, मोहम्मद ख़ान कलोई, अता मोहम्मद भुरगड़ी, साजिद फारूक आराइन, समी ख़ान पठान समेत इलाइक़े जा मुअज़्ज़िज़ वॾे अंग में मौजूदु हुआ। महिमान ख़ासि जे ग्राउंड आमद वक़्ति आतिशबाज़ी करे संदसि इस्तक़बाल कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।